तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरौं आप सब मन के दोस्त अर्जुन जगत, मोर नया ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज हरे 15 सितंबर अउ दिन हरे सोमवार। ठीक संगवारी हो, तो आज हरे बहुत ही खास दिन, खास दिन एकर नाम से कि आज हरे बेटा जुतिया, हाँ ना, जो बेटा जुतिया उपास रहिथे अपन बेटा के स्वास्थ्य के लिए, अच्छा भविष्य के लिए, अउ बहुत कुछ के देवा, हाँ ना। तो आज अम्मा हर हे बेटा जुतिया उपास। अउ मैं अभिच्चे, जस्ट अभिच्चे काम ले आए हूँ कि देवा, अभी 8, 8:30 होने वाला हे, है ना। अभिच्चे जस्ट आए हूँ, अउ अम्मा पूजा पाठ करे बर तैयार होत हवय, तैयारी करत हवय। ये दे, ये दे, आरती वारती सजा लिए हे। अब ये दे, उपास हस का अम्मा? हाँ, उपास हस। काकर बर उपास हस? तोर बर गा। मोर बर का उपास हस त? बेटा जुतिया तो हे बेटा। बेटा जुतिया हे त उपास रहिथे। बेटा जुतिया हे। हाँ। जुतिया ले। ओए! दे। तो संगवारी हो, ये दे रोटी पीठा बन गे हवय। हमन नहीं जलान वो। ता ये दे संगवारी हो के सेवई बन गे हवय अउ दाल ह फिल गे हवय। हाँ ना, दालो काय बनाबे अम्मा दाल? बरा बनाबे। बिहन्ना कन बरा। त संगवारी हो, देख सकत हो, बरा वरा बन चुके हेवय, पूड़ी अउ ये हरे भजिया छोटे वाला। वो अभी पूजा करे जात हे, भाभी मन आ गे हे बाहर में, भाभी हा अउ दीदी मन आ चुके हे। भांची, वीडियो बना, वीडियो, ब्लॉग, ब्लॉग। ठीक संगवारी हो, अभी पूजा करे जात हे नहर म। वो दे सब कोई चल दिस। हमर बाहर के लाइट ह ना खराब हेवय, ओ ही दे चल दे हे, आप मन ल दिखत नहीं होही कि दो मोर फ्लैश लाइट भी नहीं जले कस करे, काहे चार्जिंग नहीं रहे त जात हेवय वहां दे सब कोई। ठीक है संगवारी हो, अब ओ बिन नहाही वहाही अउ नहाथे हुआ कि देवा, नहाए के बाद पूजा पाठ कर लेथे, तहन ना मूंग, कई झिन मन चना ल लीलथे, अउ हमर अम्मा ह मूंग ल लीलथे। काहे कई झिन जैसे जैसे बताए रहिथे अपन घर म ना, उसनहा उसनहा नियम धरम करथे कि देवा, हाँ। अउ हमर अम्मा ल बताए हे हमर दादी ह कि मूंग लीलना हे ऐसे कहिके, चना नहीं लीलना हे ऐसे कहिके। त वही दे टीवी के आवाज ह ज्यादा आथे संगवारी हो, एक सेकेंड। जाना संगवारी हो, हर घर म अपन अपन एक पुरखौती जो नियम रहिथे कि का, कोन उपास ल रहना हे, कोन उपास ल नहीं रहना हे, कोन उपास म का करना हे, ऐसे करके। त हमर म चना ह नहीं चले हे कि दो चना ल नहीं लीले हे, चना ल मतलब नहीं लीलना हे, मूंग ल लीलना हे, है ना। त संगवारी हो, रेशमी जी मन अभी घर म हे अपन भैंसतरा म, हाँ, त वहाँ कल रहिस हे ओमन उपास, अउ हमर यहाँ आज हेवय। कल रविवार के रहिस ओमन उपास, अउ हमर यहाँ आज सोमवार के हेवय। ठीक संगवारी हो, अब मिलथन थोड़ा टाइम म, त फिर अम्मा पूजा पाठ करके आ लिही तहाँ ले, हाँ। त संगवारी हो, अभी थोड़ा कन एला चीख लेत हवं। बरा भजिया मन ला एक नंबर संगवारी हो, अहू रख लेत हवं। वाओ, मोर अम्मा ह आज उपास रहिसे संगवारी हो, दिन भर बिना पानी पिए, बिना चाय पिए उपास रहिस हवय, त वो भी मोर लिए, देखा, है ना। तो काकर काकर अम्मा उपास हवय, कमेंट करके बतावा। और संगवारी हो, अभी तक मोला ना इंस्टाग्राम में फॉलो नहीं करे होही तो इंस्टाग्राम में जाके फॉलो कर दिहा। फेसबुक में भी फॉलो नहीं करे होही तो फेसबुक में भी जाके फॉलो कर दिहा। और ये दोनों फेसबुक और इंस्टाग्राम के लिंक ला मैं है ना डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल देता हूँ, जहाँ और कर दिहा संगवारी हो। काहे इंस्टाग्राम में 50,000 फॉलोअर कंप्लीट हो गए हवय, और फेसबुक में भी, मतलब फेसबुक में 20,000 फॉलोअर कंप्लीट होने वाला है कि दो, अभी 19,400 कुछ फॉलोअर है फेसबुक में, और 50,000 तो इंस्टाग्राम में हो गए। ठीक है, मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो, मस्त मस्त वीडियो डालत रहिथंव मैं हा। देखे ना, हाँसत हाँसत ना एकदम हाग डारिहा। सॉरी सॉरी, माय मिस्टेक। तो चला, खाए पिए टाइम ना बात बात नहीं करना चाहिए। हाँ यार, सब्जी नहीं बनाए हे अम्मा मन। चावल बन गए का? चावल बन गए, चावल बन गए संगवारी हो। सब्जी मन दे मन में होही, टिफिन मन में। फोटो बनाए। खात ही रहन त। अब खात खात सुरता का थोई करा नहीं जाते, कत्ता बढ़िया तोर मामी फोटो खींच के लेगी से। तो संगवारी हो, अम्मा हा आगे पूजा करके, नहा धो के, पूजा करके। अब अउ पूजा करे जाथे ऊपर में। हाँ। अउ रिंकी ह दे हे निकालत हे खाई खजाना ला। मोला पहले खाना दीजिए। हाँ, मोला ये दे। अनीता खात हे चुपचाप, देख सकत ह संगवारी, ये दे ओतिक मुंह करके, आ ये दे चाटन। अम्मा पूजा करे जात हे ऊपर म। हाँ, पानी गिरथे का? आई दादा, संगवारी हो, पानी चालू हो गे। ये दे छोटन ह अभी खात हे, ये दे सेवई। बढ़िया लगा छोटन। काय काय खाए हस? सेवई अउ पूड़ी। सेवई पूड़ी। अउ अनीता, तैं? सेवई अउ पूड़ी। बढ़िया लागत हे। निनी, तैं? सेवई। त संगवारी हो, ठीक है, अब सेवई पूड़ी महू खात हूँ, मोर ओदे माढ़े हे ओदे, है ना, महू खा लेत हूँ। त हाँ, खाए के बाद ना अम्मा करा थोकन बातचीत करबो, है ना। चला, थोकन महू खा लेत हूँ त। एक नंबर लगा सेवई संगवारी हो। अरे, ये तो मेरी स्कूटी है। हर हर महादेव। तो संगवारी हो, अभी अम्मा हा फरहार करत हे, फरहार। देख सकत है। कैसे लागत है अम्मा? शेरनी नहीं, बब्बर शेर हूँ। अगर तुम मुझे घर से ले जाने के लिए बाइक ला सकते हो। तो मैं भी तुम्हें घर ले जाने के लिए स्कूटी भगा सकती हूँ ना?